संगवारी हो, राम राम, जय सीताराम, हर हर महादेव। तो आओ मिलते हैं नए व्लॉग में, तो बातचीत करते हैं, तो करते हैं आगे। आज हमर घर सगा आहे, ओला पूछथन कहाँ के सगा हरे, कोन गांव के हरे अउ काबर आहे। चलो ठीक है। हाँ, देखा, मोला मोबाइल के कोन गांव के हरस? हाँ? कना? ते हा? हम तो रंगकठेरा के हरन। रंगकठेरा के? हाँ। हाव का? हाँ। काबर आहा तव? ससुराल आहन। हाँ? ससुराल। ससुराल आहा? का? केदे कर हे घर? हाँ, तो घर वहाँ दे कर हे। ऐसे का? हाँ। काबर आहा त आज? आज तो काबर नहीं आबो? हाँ? हमर तो घर द्वार में हवन। हाव का? हाव। पहनी पहिरे हे टुरी हा। का साग खात हो? बेसन कढ़ी। ये बड़ी अच्छी बात कही आप। हाँ, टूरा है, बढ़िया है जमाना। हाँ। कब हो? इतवार के दिन, हाँ? अभी आई थे इतवार में। इतवार के? हाँ। हाव का? हाँ। नेवता दे देते जे। मरई जाबे, मैं नेवता दे दे। संगवारी मला नेवता दे दे रहू। हाँ। हाँ, मरई जाबे। इतवार के दिन। के तारीख के हे? बता दे रहा। के तारीख के हे? इतवार के दिन। इतवार के हे? हाँ। हाव का? हाँ। नाचा वाचा कहाँ के? 14 तारीख के हे। का दिन तो कथे नाचा। कहाँ के? का दिन तो कथे नाचा ला। मोला नाव नहीं आथे। हाव का? हाँ। नाचा देखे जाहू हो। हाँ, देखो, हमर तो बस्ती में रथे, बढ़िया मस्त एंजॉय भी करथन अउ हंसी मजाक भी करथन। अगले ब्लॉग में मिलथन, तो आज के लिए इतना ही।